बस बनही अउ गबर गबर खाहूँ। खाहू तेन तेन आ सकत हव। काकर काकर मुंह पानी आगे बताहू कमेंट करके। ये मस्त हमर छोटे से दूध फला। अब दतका कन बचे संगवारी ये दे, एला पड़ोसी ल दे बर एदे रखे हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। आज हमर घर बरा बनत हे बाय, वो भी सलगा बरा। खाए में बहुत मजा आही, बहुत दिन के बाद बनत हे बाय। और मोर मन रहिस हे बाय कि महू ह लाते उरिद दार और मस्त बरा बनातीच और बरा के आनंद लेते कहिके। तो संगवारी हो, वीडियो बने रहू हमर संग और वीडियो के आनंद लहू। काबर सलगा बरा बनत तेला देखाहूँ संगवारी हो, ओहू मन आप मन देख के खुश हो जाहू। और मैं तो नहा धो के एकदम रेडी हो गए हूँ। और मोर लइका ह तो एदे सुते हे, एदे तुलसी मैया हे। नींद भाग जाथे, अभी नहीं उठे, वो अपन ससन भर सुत ली तब उठी वो। एदे संगवारी हो, बरा बनात हे बे दे, आप मन देख सकत हे दे, यहाँ दे। तो उरिद दाल ला पूरा रात भर ही पीसे हे बे, और प्याज, धनिया, मिर्चा पूरा काट कुटा पूरा रेडी करे हे, मोला कुछ करे के जरूरत नहीं पड़ी छे। बस बनही अउ गबर गबर खाहूँ मैं ह। कैसे रे रुद्रा? बढ़िया सिल लोढ़ा में पीसे हे भाई। ये दे संगवारी हो, देख सकत हे दे, आप मन ला देख के मुंह में पानी आगे ना, कमेंट करके बताहू मोला। ये दे सलगा बरा खाए में जो मजा हे, वो कहीं मजा नहीं है। ये ला ललियावत ले भूंजही, ओकर बाद तहन निकालही। ये जैसे दे भुंजाए ना, ये दे इसने संगवारी हो। खोना, खोज नहीं ना नाने ला। नहीं होए, नहीं होए। खोला देख, चिपकत ना है। का डाले? कैसे जुट जुट गे जी? मितान मन का सकला गे हे। हाँ, निकलबो संगे संग कहाथे। तेल कम करते का जी? नहीं? लास्ट आ गए। तब्बा टाइम के भुंजा था, बड़े बिना लूट के। चल रे, नहीं खाच रे? हाँ, तो निकाल ना। अब नहाए हच रे? अब मुरकाला कोरे नहीं है, जग जग हगा तर के है। हैं? चला बेटा, तेल उल लगाओ मुरकान कोर। और बरा लग बेटी देख, हाय की, हेलो की। हाँ। बरा बन के तैयार होगे। अब टोटा काट ले खाबो संगवारी हो, बहुत मजा आही। चीखे नहीं हमें, एक ठी भले चीखे रहे भाई, झूठ नहीं बोला। ओकर बाद खाबो। के ठी खाए रे? तीन ठी खाए, तीन ठी दबाते हैं। ज्यादा मत खाबे, नहीं गरगल उतार देथे, ज्यादा खाबे ता। ज्यादा खाए के नो है, ठीक है। देख सकत हो संगवारी हो, ये दे बरा धरे हम, ये दे अब्बड़ अकन। खाहू तेन तेन आ सकत हो। काकर काकर मुंह पानी आगे बताहू कमेंट करके। ये दे, गरम हे बाय, गरम हे बाय। हाँ, एक बरा मजा आगे संगवारी, आज के बरा खोई में बहुत मजा आगे। मोर दाई खातिर चाहे सुते हे, कूद कूद के खाथे। ले उठा दो तो बाप खोल पार भगथे। गदगी, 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 गदगी। तेकर सेती मैं नहीं उठा भैया, आराम से सुतन दे, अपन ससन भर सुती, तेकर बाद उठी। उठावा नहीं मैं। अब दतका कन बचे संगवारी ये दे, एला पड़ोसी ल दे बर एदे रखे हन। एला पड़ोसी ल देना है? पड़ोसी घलो खा के आनंद ले ली भाई। चल भाई, कुल ए चाही रुद्रा, है? छोड़वा दो। जा छोड़ दे बाबू। ललिता दीदी घर। ए दतका कन बचे हे मोर तुलसी मैया खाही एला। हाँ, निन्नी घर जा, छोड़ दे जा। देख, एकर मुँह रीता नहीं है रे। खात हे बस चपल चपल। ये हरा संगवारी हमर घर के टूट पलंग। तोर मुँह नहीं मिली। सोता ना मन है। एला ऐसे करत हूँ। अभी ला दिखाना। सोए के भी काम आ जाथे, बैठे के भी काम आ जाथे। अरे संगवारी हो, मस्त, ये मस्त हमर छोटे से टूट पलंग। चल लागू कर। ड्यूटी जाए बर तो मैं तैयार हो गए हंव। ये दे टिफिन पैक करत हे मोर बर। का सब्जी जी? भिंडी। रमकेलिया नो हे? भिंडी का हाथ रमकेलिया सब्जी हराए हो। खट्टा मरा है? हाँ, चल, ठीक है, तो टिफिन पैक करत संगवारी, ओकर बाद मैं ड्यूटी पर जाहूँ। ड्यूटी जाहूँ मैं, हाँ। ओके, दिखा। यहाँ तो छकत ले खाए टुरा हे, फेंक दे, देखे दे, बरा ला। हम नहीं खा सके तो रख दे, देखे। रुद्रा के टिफिन में वहाँ बरा जोरे हे भाई। हाँ, स्कूल जाए तेकर सेती। बढ़िया भाई, बरा बरा खाही। एला ज्यादा बरा मत दे, नहीं दौड़ा दी बरा बरा खाही त। एक तो भी छकत ले खाए टुरा दे, अभी चावत देख ले उलत के। त मुंह ला कैसे कोरेच रे, कैसे जगला का दिखत रे, बने मुंह ला कोन ना रे, गधा। हैं? ऐसने कर दे रहे। इसे एती दिखा। तोर मम्मी कोरही बेटा। थोड़ा कोर दे, कोर दे रे, देख कैसे लगाए पाउडर पूरा उपके हे। देख रे।